नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो मन कुरैशी जी के सबसे बड़े फिल्म रक्षणा मूवी के पहला दिन के कमाई के बारे में, मतलब के first day box office collection रक्षणा मूवी ह कतका अकन करे हवय, कतका कमाई करे हवय अपन पहला दिन म। वैसे तो संगवारी हो, ये मूवी ला आज रिलीज होए 2 दिन हो गए, लेकिन फर्स्ट दिन के कलेक्शन हमन के पास आ चुके हैं। तो फर्स्ट डे के कलेक्शन के बारे में आप मन ला हमन जानकारी देबो ये वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। और साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो बिल्कुल सपोर्ट करा संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ावा। तो संगवारी हो, आप मन ला सबसे पहले ये बता देना चाहत हवं कि फिल्म ला आप मन देख के आए हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, काबर कि संगवारी हो, मैं ये फिल्म ला देख के आ चुके हवं और फिल्म संगवारी हो वाकई पैसा वसूल हवय, बहुत ही जबरदस्त हवय। सबके एक्टिंग एमा काबिले तारीफ हवय। मेन बात अगर मैं आप मन बताना चाहत हूँ, मोला ककरो एक्टिंग ये मूवी में सबसे ज़्यादा पसंद आए होही तो हवय भास्कर कालिकेय, जो कि संगवारी हो फिल्म के मेन विलन है। बाहुबली में के जो मेन विलन रहिस हे भास्कर कालिकेय, वो ह एमा के मेन विलन है। और साथ ही साथ संगवारी हो फिल्म के फाइट सीन तो मतलब काबिले तारीफ है, जेमा फाइट सीन ला डायरेक्ट करे हे भाई, ओला तो सैल्यूट है मोर, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म में अतका अकन मैं फिल्म देखे हवं, लेकिन असना फाइट सीन कोई सा भी मूवी में नहीं रहिस हवय। अउ मेन बात संगवारी हो, फिल्म के क्लाइमेक्स तो बहुत ही जबरदस्त हवय, जेमा के मन कुरैशी अउ कालिकेय के जो फाइट सीन हवय, ओला तो आप मन देख के मजा ही आ जाही। आप मन बता देना चाहत हवं, अगर आप मन देखे हो फिल्म ला तो आप मन ला पता चल गे होही, अगर आप मन नहीं देखे हो तो आप मन जाके देख सकत हवा। पूरा पैसा वसूल मूवी हवय यह, जो कि रक्षणा मूवी हिंदी में ही अभी रिलीज के गे हवय, अउ साथ ही साथ संगवारी हो अभी ये मूवी ला छत्तीसगढ़ में ही रिलीज के गे हवय, जेकर वजह से अभी ये मूवी के कलेक्शन में थोड़ा कम हवय, लेकिन छत्तीसगढ़ से भी एला बाहर में रिलीज किए जाए के प्लानिंग होत हे। लेकिन जब तक अभी छत्तीसगढ़ में चलत हवय, तब तक ये मूवी ला छत्तीसगढ़ से बाहर में रिलीज नहीं किया जाही। लेकिन संगवारी हो, फिल्म ला बाहर में रिलीज किया जाही, तो मूवी के कलेक्शन में अउ बहुत ही अच्छा ग्रोथ देखे मिली। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, छत्तीसगढ़ी फिल्म के सबसे बड़े बजट वाला मूवी है। वैसे तो मूवी हिंदी फिल्म के नाम से जाने जाथे, लेकिन सुपरस्टार मन कुरैशी ये मूवी में हवय, तेकर नाम से हमन छत्तीसगढ़ी फिल्म ही बोलबो, काबर कि संगवारी हो, ये मूवी छत्तीसगढ़ में ही रिलीज किए गए हवय अभी तक। संगवारी हो, फिल्म के बजट बहुत ही ज़्यादा लगा दे गए हवय। फिल्म के बजट कतका हवय, एकर बारे में अगर आप मन जानकारी देखना चाहत हवा, तो हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। आखिरकार ये मूवी ला संगवारी हो कतका कमाई करे हवय, तेला हमन आप मन ला डिटेल बतात हन। तो संगवारी हो, फिल्म के जो कमाई के आंकड़ा बतात हन, वो थिएटर के अनुसार बताए गए हवय। तो संगवारी हो, फिल्म ला टोटल 40 थिएटर में रिलीज किए गए रहिस हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जेमा के संगवारी हो 70% जो शो रहिस हवय, वो हाउसफुल रहिस हवय 40 थिएटर में के। तो ओ हिसाब से संगवारी हो, मूवी के जो first day box office collection आत हवय, वो ह 36 से 38 लाख रुपए के बीच में हवय। जी हाँ संगवारी हो, मूवी के फर्स्ट डे कलेक्शन आत हवय 36 से 38 लाख के बीच में। तो ये तो रहिस हे संगवारी हो फिल्म के first day box office collection के बारे में। अगर आप मन ये मूवी के अउ सेकंड, थर्ड, मतलब आने वाला दिन के बारे में कलेक्शन देखना चाहत हवा, तो हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन अगला वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने रहा हमन के चैनल में।